सुणो सो के, सारी तनख्वाह तो इस बुड्ढी में जाण लाग री सै। कितने एक दिन भुगतेंगे आपां इन्नै? किमे कर द्यो ईका, मेरे बस की कोन्या ईका धंधा फूकणा। करणा के है, सेवा करणी है, और के करणा है? बोळा हो रह्या के तू, सेवा सेवा की बात कोन्या, रुपये भी सारे जा हैं। किमे बचे सै दो रुपल्ली हाथ में? बूढ़े बुजुर्गां की सेवा करया करें, ठीक है? दो रुपल्ली बचे है, दो रुपल्ली बचे है। सेवा कितने दिन करया करें, या तो ठीक ए ना होके देंदी। ये बुढ़ापा में बीमारी तो रहेंगे, बता। देख, कै तो अपणी बीमारी नै राख ले, कै मन्नै राख ले घर में, मैं कोन्या रहूं। तो नू ना करया करे, 24 घंटे तेरी तो राड़ रहे है। राड़ आली बात कोन्या शाणू, तुम नू देखो ना, कै दिन करूंगी मैं इसका, मैं छकती कोनी। बोल भाई, छकती कोनी। सेवा ही तो करणी, के कहे यार, तन्नै दो टाइम पर रोटी यार, पां तो मैं आपे दाब दूं हूँ, वो तन्नै छोड़े दिए तो तन्नै दाबणे भी। एक दवाइयां का खर्चा, ईका और फालतू खर्चा, के थोड़े खर्चे सैं वो के? तू ल्याओगे? मैं ना ल्यांदी, लेकिन मेरे घर तै तो जावै सै, मेरा भी किमे होगा यो घर। अब तनख्वाह तेरी, तेरी। अरे या मेरी माँ है। माँ सै तो मेरी छाती पे बैठेगी कती। तो छाती पे बैठने वाली कौन सी बात होगी यार, माँ है मेरी, जाम्या हूँ मैं उसनै, उसके प्रति मेरा फर्ज है कोई। हाँ, और मेरे प्रति कोई फर्ज नहीं, मैं भाज कै आ री हूँ। तेरे प्रति फर्ज है, ठीक है, लेकिन इतने ठाडू ठाडू भी नहीं बोल्या करें। ठाडू ठाडू वाली के बात सै? जब दिमाग खराब कर रहे हो, तब मेरी बात मानते क्यों ना? छोड़ आओ बुढ़िया नै किते। अब बात सुन लेगी ना, तो तन्नै बेरा है दिल पै के बीतेगी। सुन लेगी, मैं ना डरती इसतै। अरे तू तो कोनी डरती। मेरी बात सुन लो शाणा, सीधी सी बात सै, इसका काम मैं कोनी करूँ। एक रोटियां पे टोटा हो रह्या है फिलहाल। रोटियां पे क्यों हो रह्या है? ईकी सेवा कोना करनी पड़ती? तू के सेवा करण लाग रही है? वहाँ तू तो, मेरी बात सुन ले, कपड़े मैं धोण लाग रह्या, कोई माँ धो ले खुद, ठीक है? अच्छा, दवाई मैं देण लाग रह्या, सिर्फ तेरे दो टुक्कां का रोळा है। पां दाबण की तेरे एक दिन गई थी, तेरे माथा में तोड़ी पड़गी चार। सही पड़गी जब, मेरे तै राजी बोल्लै सै जब मैं ईके पां दाबूं। बोल्लै तो या मेरे तै इसी जणू बेरा ना के आ गया ईके घर में। के खा है तन्नै? खांदी क्यों ना? कसर भी ना घाल री। कसर भी कोनी घालती। क्यों दिमाग खराब करे है? मैं जाऊं, तू जा घर तै। मैं चली जांगी, अपणी माँ नै राख लिए आड़ै। अरे और किते जाण की कोनी कहंदा मैं, भीतर जाण की कहूँ सूं। तू भीतर जागी, मैं बाहर ना जा? मैं जा सूं, बैठे रह आड़ै। के संस्कार दे रखे हैं इसकी माँ नै भाई, समझा के ही कोनी ते। जै इसकी माँ समझावै ना, तो ये बात बणे ही कोनी यार। ठीक सै भाई। बेटा राकेश। हाँ माँ, आ जा। के रोळा कर रहे सो भाई? आ जा माँ। ना, किम्मे ना, रोळा के करया, किम्मे कोनी करया। बेटा, मन्नै सारी बातां का बेरा सै। तेरी आंगळी आ री कुआड़ के बीच में, ना तो तू मेरी कह सकै, ना तू उस बहू की कह सकै। मैं भाई तेरे मामा के लिकड़ जांगी, कोई दिन उड़ै कट जांगे, कोई दिन आड़ै कट जांगे। मन्नै नू बता माँ, मामा के यो कलेश कोनी पावैगा, उनके भी तो बहू सै। बेटा पड़ी रहूंगी किते कूणा में, बोल बाली दो टुकड़े देंगे, वो खा लूंगी। और मेरी बात सुन माँ। ये तेरी बहू के तोले कोनी सुणे जांदे। मेरी बात सुन, यो है बावळा काम, जो थम नू कहो ना मामा के जांगी, फलाणा जांगी, ढिकड़ा किते कोनी, मैं बैठा हूँ ना, थारा बेटा। दाऊ सिखा दे तेरे भतीज नै। बता बेटा, ये बोलण के का देखां? इतनी तेज क्यों बोलै फिर? हम माँ बेटे बात करां, क्या माँ बेटे बात ना करती, कान भरण लाग रही सै मेरे बाबत। के कान मना ही करता है। के कान भरण लाग रही तेरे? ना तो मेरा हाथ पकड़ के कढ़वा दे नै आड़े तै। तू जा भीतर नै। क्यों जाऊं? डट जाओ बेटा, मेरी बात सुन बेटी, ये नाई आले बाल सैं, ये तेरे आगे आवैंगे। आगी समझ में? तेरे भी भाई सैं, उन्नै ब्याह लेण दे, तेरी भाभी आ जाएंगी, अर फिर तेरी माँ कै नुए ठोकर मारेंगी ना, जितना एहसास होगा। इसी सत्यानाशण कै ल्याके बाड़ दी, कर्म फोड़ दिए मेरे तै। तो चुप हो सकै कोनी हो? मैं चुप हो जाऊं, इन्नै चुप क्यां तै ना करता? तेरे तै के कह है? मेरे तै तो कह है, या म्हारा घर उजड़वा के मानेगी। मान को तो चुप हो जा। मन्नै चुप करे जा, इन्नै मत करिए। ए बेटी, मैं हाथ जोड़ूं सूं, तू इतनी जोर जोर की ना बोल रही, गली में सुणदे होंगे, शर्म आवै सै मन्नै। इतना डर होवै ना तन्नै गली आळां का, तो तू इसी हरकत करे कोनी। तू चुप हो सकै कोनी? ए बेटा, ना। हम साथी जान तो मर गई मत। छोड़ दे, ए बेटा, छोड़ दे। के छोड़ दे माँ? रहण दे बेटा, रहण दे, माँ। तो इस बाबत मेरा हाथ आया, इब देखिए तू। इसका मारो, उसका नाटक सै इसका। किम बात ना बेटा, अपणे कर्म सैं। कर्म सैं। होनी ना जगाओ, बैठ जा बोल बाला, ना करो घर में कलेश, किम्मे फायदा कोनी। किम्मे फायदा कोनी। ए बेटी, ए बेटी। हट ले। कोई बात नहीं बेटी। मेरे आगे भी तू कभी ना बढ़े। मेरी बात सुणे, अगर जा है ना, तो उल्टा पानी टेकण दूंगा घर में। मन्नै टेक दे घर में पां। इसे जाण दे ना माँ। ना, ना बेटा। मेरा भाई नै जाणा सै ना, इब देखिए तू, थारे नी चुंडे पड़वाए थे दोनों आगे। बस, अरे तू जा। बेटा, बैठ जा चुपचाप। लिया तेरी तोप नै। जाणा। आँख आ जाएगी थारे दोनों के। अरे बेटी, यो थारा घर सै, ए बेटी। अरे माँ, आ जा ने, पड़े रहने दे। ए, आ जा। जा, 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 भाज जा। आ जा माँ, आ जा ने माँ। ए बेटा। के है माँ? पड़े रहने दे। करड़ा काम हो गया भाई, बहू कोनी। टेंशन ना ले माँ, ठंडा दिमाग होगा ना, आप आ जाएगी। ए बेटा, बाळक बुद्धि आळे काम खिंडा दे सैं, पाछे घणे सांग हो जाए। आजकल माँ बाप बहुत तावळे मेर ले सैं। वो माँ ही तो ऐसी तैसी हो रही है, जो उसकी माँ ने उसकी मेर ले राखी है, जिद्दे हमारे सर पर चढ़े है। जब आप 2 मिनट में धमका दे ना, इब गई है, धमका के उल्टा भेजे ना, तो उसके बोलण की हिम्मत सै माँ? कोनी बेटा, जमा ए तो लखण कोनी बोलण का, मैं तो किम्मे कोनी बोलूं, डरदी, मैं जाणूं घर में कलेश होगा, मैं तो रोटी भी कोनी मांगूं। बाबू मर गया मेरा, मेरा है ना, छाती पे छड़ा धर के गया है, देख ले। के बेरा था इसी निरभाग लिकड़ेगी, छड़ा आ गया यो। के होगा बेरा जिंदगी का? इसकै आँख हो जाएंगी माँ। बेटा, आँख तो अपने भी हो जाएंगी, तो कर रिश्तेदारियां में बदनामी हो जाएगी। एक बहू थी, वा कोनी सुहाई रांड ने। घर घर की कहानी हो रही है माँ, कोई टेंशन की बात कोनी, सब के न्यूए चाले है। ठीक सै? टेंशन थोड़ी कोनी भाई। बस माँ, तू इस पे है ना, बोझ ना करे। के करूँ, कुकर काम चालेगा। एक बेटा, एक बहू, अरे इतनी लाड तै प्यार तै ल्याई थी ब्याह की ना, इतना गहना घाल्या, बहू मेरी सेवा करेगी, यार या सेवा हो मेरी। ठीक सै, पड़ी रहने दे माँ, मेरा दिमाग खराब हो लिया है। राकेश, ताई राम राम। राम राम भाई, आ जा। और ठीक सै ना? हाँ, ठीक ए सां भाई। राकेश कित जा रहे हैं? राकेश भाई खेत कानी गया सै। खेत कानी? उदासी उदासी किस तरह बैठी, के बात होगी? आसंग बीत कोनी मेरी तो भाई, मैं तो को बीमार न अर को ठीक न, म्हारे तो भाई बहू इसी आ रही सै, रोज नारद जगावै सै, अर कड़ै कुएं में पड़ूं मैं। मेरे टुकां का रोला सै भाई, जणू के खा के मर जा भाई। बावली बात नहीं करे यार ताई, खा के मर जा, मर के मामा के थोड़ी जाके आणा उल्टा, ले भी आ जाएगा आदमी। मार तू इस उम्र में ये काम करेगी तो के सोचेंगे, मेरे में के कमी थी, तेरे में कमी बतावेंगे। और बाकी अगले तै बात करांगे, मैं जाऊंगा अगले तै। भाई कर म्हारा कुकरे किसे ढाल बसवा दे मेरे बेटे का, मेरे बेटे का तो बीच बिचाळै जी आ रहा सै। मेरी ना सुणे तो मर गया, मैं तो डरदी कहूँ ए कोनी किम्मे भी, वा मेरे बैठी बैठी छोरा का आगे इस तरह गाल बकै सै मन्नै, बता कुकर बर्दाश्त करूँ मैं। ताई, आज तै पहले तन्नै कोनी बताई ये बात। जिस टाइम राकेश का रिश्ता नहीं होता ना, उस टाइम तो तन्नै झोली फैला राखी थी, मुंह पाड़ रखा था, बेटा तू ब्याह करवा दे, ब्याह करवा दे। ब्याह करवाने के बाद में तमने मेरी तिथि कोनी पूछी। आज ही तो कुदरती मैं आ गया मिलण खातर, माले बेरा पाड़ आऊँ एक बार। आज तन्नै सारी रामायण सुणा गेरी। ए बेटा, मन जाणे क्यों घर की बात बाहर फैलाई, दिखा अलग अलग या सुधरे जा, आड़ै की राटी पकड़ ले घर की। इब ती मन्नै बताई थी तेरे ती, राटी कोनी पकड़ी जा अर कोनी सुधरे, क्योंकि आदमी नै मौका मिलणा चाहिए बोलण का। इब मैं आया हूँ तो मेरी सुणेगी किमे, मन्नै वो तो बताओ हर चीज बात बणेगी, पर तू आपे आप वाली गाण लाग जाए, कोई दूसरा आदमी आके पूछे ना, तो उसनै बताया करे। तू तो यार जुटेगी तो जुटेगी, तू तो रामायण बणा के खड़ी कर दे एक चीज की। के मतलब होया यो? बताओ अर मन्नै फोन करवा दे किसे कन, तेरा छोरा चल्या जा मेरे धोरै, वो बता दे रे मन्नै। पर थामी तो दिखे कोनी माँ बेटा, हम तो बहू आगी बस भूल गए बिचौले नै, इसी कर रहा के बिचौले की। ये सुलझा ले भाई, भाई रूस के गई सै। रूस के गई, अच्छा, ये बिगड़ेगी तो राजी सुलझाओ। तो कौन सुलझावेगा भाई, थारे बरगे करेंगे। मैं तो किसे चालण जोगी कोनी, मेरे तो गोड्या में दर्द रह सै, वो राजेश, वो राकेश खेत में लग गया रह सै। ताई सीधी बात बताऊं, देख, ढूंढ बसाणा आजकल हांसी खेल कोनी। ये इसी पढ़ी लिखी बहू आवैं सैं, ये सिक्की पाड़ी घर तै आवैं सैं। बात ठीक कह सै भाई। वा तेरे बैल नहीं चालदी ना, तो तू उसके बैल चाल पड़े। छोरे नै कह दे, वो उसके बैल चाल पड़ेगा। ढूंढ जिद बसेगा, नहीं बसे कोनी। भाई, बड़ा कुकर चाला, रोला रोटियां का सै, वा माड़ी बीमार हो जाए तो गोली कोनी ल्याण देंदी। इमा के सारी उम्र चाली जाए, गोड्या चाल्या जांदा ना, हाथ पायां में बाव सै, गोली भी कोनी लेण देंदी। ये तो लेणे कोनी दे, वा मेरे ताई रोशनी कहा करदी, हळ का फांसरा और लुगाई का टांचरा, जितना चेतन है, उतना ही कामयाब हो सै। ए बेटा, वो थे चेतन का ही तो रोला, एक थप्पड़ मार दिया, छोरे नै ठा के झोला अर पार गई। तो ये तो जुलूस लेकर गए तो पक्का। अरे जुलूस का ही डर लाग गया सै। पक्का कढवाओगी। और वा तो उसका बाप और उसका भाई सै ना, क्या है भी कोनी मानना है, कितनी गिर गिर कर ली मेरी और बेइज्जती करवा दी, थामी तो नाक कटवा दी मेरी। बेटा, मर तो हम गए। चल ठीक सै ताई, ले जाऊंगा मैं, देखा नहीं, एक बार बातचीत करा, फोन तो आओगा उनका मेरे कर, मैं बात करके बता दूंगा। करिए बेटा, सुलझवाइए, कुकरे दिखा। ठीक है ताई, राम राम। राम राम। देखी जाएगी किस तरह सुलटेगी। मौसी। हाँ भाई। कड़ै वो लाट साहब, काढ उसनै बाहर। ए बेटा, इतना ऊंचा ना बोलो, गली में सुनेंगे। अच्छा, इब मैं ऊंचा बोलूं, इब कोनी सुणदे? हाँ, अरे तो तमने मेरी बेबे का जुलूस काढ़े जब कोनी सुनी। चल बेटा, भीतर चाल, उड़े बतलावांगे। थारे पैर भी कोनी टेकूं, बाहर काढ उसने एक बार। बदला लूंगा मेरी बेबे के मार रखे। अरे आराम तै बोल ले। आराम तै मैं कोनी बोलूं, एक तर लागता है। के हो गया रे संदीप? के हो गया? तन्ने देख के छोड़ दूंगा। जब दो थप्पड़ मारे ना, चार मारूंगा। किसके मार दिए मन्ने? मेरे बेबे के मार रखे हैं। झूठ बोल रहा है। झूठ बोल रहे के? उसके मुंह पर भी थपड़े थे। भीतर आ जा, भीतर बैठ के बात करें। भीतर कोनी आऊं। किसे ने कोनी मारे उसके, वा हमने सुना के गई सै चार। थारा यो ड्रामा काढूंगा साबत का मैं। ए बेटा, ना बोल, ड्रामा काढा तू बेटा, ना बोल। याद है? तेरे दो मारूंगा ये मैं खींच के। बाण का बदला लेके छोड़ दूंगा। अब तू एक बार हाथ लगा दे, देख तेरे दिन में तारे दिखा दूं पहलवान। ए बेटा, ठीक सै। आराम तै बात कर ले, भीतर बैठ। एक जमा नी मानूं। आ जाओ भीतर। कहता तू नहीं और क्या मानी इस धरती पर, याद देख लिए। भीतर बैठ के बात कर ले बेटा, आ जाओ। रिश्तेदारी की शर्म कर रहा था, ईब कोनी करूं। ये चीज उसने सिखाया करो। किसने? उसने अच्छे लक्षण सिखाओ। तेरी माँ तेरे सिखाए हैं। कौन मानने के? जमा कोनी मानूं। मैं तेरा नहीं, बात सुन ले। तेरा सनी भाई से मारने वाला हम पका के। भेद कोनी लागण दियो, आज बालक कोनी थे, नहीं मेरा गली, इसे ठाडे ठाडे रहे हैं। कित गए? लिया हुआ रे? नु कोनी बेरा बटा जा रहा, कौन सी गाल मको घर, कौन सी मको आया? बेटा रहने दे। तू जा। जितना छोटा हूँ उतना खोटा भी हूँ, मेरे से पंगा नहीं, औकात में रहिए। ए बेटा, हम तो रिश्तेदारी वाली शर्म कर ली थी, बुढ़ड़ी चुप हो जा। इनमें पंगा कोनी लेंदे मेरा बेटा, रोले ना कर तू तो। अदब तै बोल, अदब तै बोल मेरी माँ तै। अदब तै बोलो, तम मेरा बोलना। तेरे तो कही थी भीतर आ जा। फद्दा आदमी तम। तू खाइस देर तै। ए, मेरा बापू था, आ गया भूखा मैं तारे। ए बेटा, भीतर बैठ जा, चा पानी बनाऊंगी, आ जा। और ये चा पानी, बाज ले। हट, पी रखे तारी चा। बाज ले तू, चल, चल। कद्दे टकरा लिए, शाम तड़का पका तेरा, ये बता दी है। ले बेटा, आ जा, चा तो पींदा। ध्यान तो रह लिए, घर ते लिकड़ना चोर है तू। अरे तू जा, चल मां। हैं? चल मां, जाओ हो ना, ये जो तेरे बोल है ना, इन्ने का बदला। तू जा यार पे, अगर अरे राकेश, आ जा बेटा, आ जा। ओ छोरा, आ जा। आ जा बेटा, जान दे। इसा ए बेलखणा भाई सै भाण बरगा ए। माँ। हाँ बेटा। राजेश का फोन आया था इब। क्या कहता? वो ना उठा उठा आ जाओ उसके घर ने। अच्छा। क्यों वे अपने घर नान की नाटे हैं। चाल पड़ांगे भाई। हैं? चाल पड़ांगे, कुकरे हो जाते सुन जेड़ा। चल फिर नू करा, इब्बे चल चलांगे। चल भाई। चलो। आके मान दूंगी। पूजा, 8 बजे उठ के ना मेरे लिए माँ सारा पीस के, आज थामे तो ऐश करो, तारे तो बटन दाबो तो पानी लिकड़या हुआ है। देखे, 8-8 सेर 4 बजे उठती और 8-8 सेर पीस के और डर की मारी उठती मैं, डर की मारी, जद पीस के ओ ढेर लगा के जद सोती, जद सास ससुर तै डरती। हाँ। और ये बावळेपण से नहीं है। हाँ। ये तेरा बाप के भी देख ले, तेरा माँ होंदी तन्ने सब क्या ज्ञान होंदा, ठीक है? तेरा माँ कोनी जितनी बातां बेरा पट रहा, अभी माँ का प्यार क्या हो से। राकेश, आजा भाई। आ जा। ताई राम राम। राम राम, राम राम जी। बैठ जा। राम राम। बैठ जा। बैठ जा, तुम तो बैठ जाओ। बैठ जाओ, मैं जाऊँ देखने। ना, ना। ना, ना, बैठ रहे। बैठे रहो, बैठे रहो। माइन का वो करवावांगे ना यार, रूस के आ रही घरां। क्यों? रूस के आ रही है। हाँ, भी राकेश, ये बता के बात थी, मन्ने तो इनने बता दी, इनने बता दी। बता दी? हाँ। सीधी बात या है कि या मेरा घर कोनी बसावै, क्योंकि या है ना, 24 घंटे मेरी माँ के साथ कलेश रखा है। मैं बड़ा परेशान हूँ। या तो बसा ले, तेरी माँ कोनी बसाण देंदी। अरे छोरा। ओ छोरा, क्यों पैंट में तै लिकड़न हो रहा है? तेरी बेबे का और जीभ सै, क्या है, कोनी चुप होंदी? चौधरी ने घणी ना बोलो, हमें नहीं बेरा जिसका जीभ सै उसी। रुकिए, रुकिए बाबू, क्या कोनी लिकड़ूं पैंट में तै? मेरी बाण आई ना, जब मार मार के नू यार, घेटी भीतर आई निशान थे, ठीक सै? किसे ने कोनी मारे तेरी बाण का, वा फंडण सै। और बाहर का मार गया, किसकी हिम्मत है? लगवाना हाथ है। एक बार चुप हो, पहले किस दूसरे की सुनिया चुप कर। क्या दे? कौन सी बरज रहा तेरी, मैं चुप हूँ। सारे ऐसे ऐसे जाम रखे सैं के? तन्ने अच्छे जाम रखे हैं। मारण की किसने कही थी? म्हारे धोरै फोन कर देंदे, राजेश धोरै कर देंदे थम। मन्ने कै बार फोन करे उड़े थारे धोरै, कदे जवाब दिया तुमने मेरे तै ढंग सिर? मेरे धोरै तो फोन नहीं कोनी आया, इस धोरै करया होगा तन्ने। बात कर दिन में बेचपी खोस लिया करते, कदे किमे म्हारी बात बता दे। माँ बाप नै अपनी औलाद का बेरा हो सै, यो बालक किसा सै, यो किसा सै। चौधरी थारी छोरी होंदी ने जिद बेरा पाटै रे, थम थारी छोरी के मारो ना, अगले जिद बेरा पाटै रे। मेरी बात सुने, हम म्हारी छोरी सिखावां ही कोनी। पहली बात तो जो थम सिखाओ ना, मेरे लिए लेके आओ, जितने ढूंढो मार, मेरा यो तो बंदा तो लाश कर रहा है बाबू, हाँ भाई, देख ले। एक बात सुनो, यो फैसला थाम ही कर लोगे, मैं बेवकूफ साड़े बीच में बैठे हूँ। मेरी बात सुन। ए राजेश भाई, हम तो तन्ने बुला लिए था, हमारा आगे भाई। तो आ रही थाम सुन दे, कौन से कौन, ये तेरी कहने लाग रहा, तू इनकी कहने लाग रहा, थाम गलती काढ दे कोनी कौन से की। फैसला यार कोनी होवे। तो कड़े होगा? फैसला होगा कोर्ट में। बावली बुच्चा वाली बात नहीं रहा। बावली बुच्चा वाली कोनी। बावली बुच्चा वाली बात कोना, बात सुन, मैं इनके घर में कोनी रहूं। सारी हाण का साका है का, पड़ोसी आके मेरी बेइज्जती करती हांडे या। बावली बात नहीं करया करते, ठीक है? कोर्ट में जाके नाश करवाना हो है, आई समझ में? सारा बस्या बसा ढूंढ उजड़ जाएगा। ताऊ या कोनी बसण दे, मैं इसकी गेला कोनी रहूं। या तन्ने के कहे? कहंदी के कोनी या, ये का उजड़वाया और सही हो। या तो नाश कर रही है, या तड़के मर जाओ, जाए सुतरे डाली बस जाओ तो। जै काम की कह दे ना, काम की कह दे राजेश भाई। हाँ। जित भुंडी लागे है। भाई, काम की तो कहो है कि देख। काम करने ला रही रे, अड़ोस पड़ोस में बुझ ले। नो बताओ, आप सुनो, तो चुप होइए भाई, आप सुनो, ये मेरी माँ काम करती अच्छी लागे किसका है? या 8 बजे, एक बार सुन लो, या 8-9 बजे उठे, मेरी माँ इतने 4 बजे ला के काम करे, हैं? बुहारी मेरी माँ काढण लग रही, सारे काम मेरी माँ करने लग रही, अच्छा है? आप बता दो। अच्छी सारा बात तो दिखावा तारे सब बाबू, या के मना करती, बस जित यो आ जाना, अरे रुक जा, एक बार बात करें। यो काम करा नहीं, घर का नाश करवाण खातर करा है। ले इनका रोला माचे कुकर न कुकर बात पे। समझना चाहिए तन्ने भी। ये कौन जीतण दे बेटा? तेरे दिमाग में तुड़ा कोनी भरया। अगर या बात सै ना, ना बसण दो ना म्हारा ढूंढ, तो ना बसण दो। समझाण तो गए। हाँ। कोर्टा में ना माणस हम ये चाहो के? आज ये तो ये चाहो के? अरे हम कड़े चाहो के? यो कहण लग रहा है, ये हम इसने राजेश तो नू ही आए हैं के? तो मैं कड़े के कहूँ, पहले यो कहण लग रहा है, इसने चुप कोनी करते थे। बहुत शर्म कर लो ना, कोर्ट में घिसड़वा दूंगा, देख ले, बता दिया। तेरा घर वाला पाछा। कोर्ट वाली बात बताऊं, ये आगे पीछे दे छोड़, तैं बालक से बालक वाली बात करया करे। तू बड़े नहीं बोल्या करते, अगर बड़े आदमी आज बात मैं बालक वाली। अरे तो तेरी भाण का ढूंढ बसाने की कोशिश कर रहा है, क्यों बसता बसा ढूंढ बसाने की कोशिश कर रहा है तू? अरे बाहर का दर्द कितना को है भाई, वो तो देखे। अरे दर्द मैं मान गया तेरा दर्द, तेरी दर्द की बताऊं तेरा आगे। ले आती मैंने कही कौन थी, बता दूंगा राकेश, मैंने सारी बात का बेरा है। तड़के यो ब्याह आ जाएगा, हैं? इसका बहू आएगी, नू कहेगी, तेरा बाप ना अनाथ आश्रम छोड़या, यो तेरे के बीतेगी दिल पे? कोनी छोड़ूंगा तो। कौन छोड़ना है? कोनी छोड़ूंगा। तो तेरी बेबे तो पूछ, तेरी बेबे तो पूछ के कही थी। हाय। तेरी बेबे तो पूछा कर, या बात नहीं कही हो तो। क्या कहा है यो? ए बोल, बोल दी क्या तो कोनी भी। सच्चाई बात है कि बेबे, बता दे ना। बाबू, वो बोलण जोगी सै कोनी, बोले के? राकेश, ये मैं बताऊंगा, ये तो बेरा पट गया बोलण जोगी कोनी है। रामचंद्र, गाम में रहूं हूं मैं, अच्छा। गाम का बसिंदा हूं, और पंचायत में छोटे बड़े फैसले में भी जावां, आई समझ में? और गाम में जरा बैठ गए ना, उड़े लोग नू कहें, हाँ, राज साहब का फैसला सही होगा। ताई धोरे छोटा सा जाण लग गया था मैं, उड़े रोटी भी खा लिया कर दी। मनीष का स्वभाव का बेरा, राकेश का बेरा, क्योंकि राकेश मेरी आंख्यां गाबरू हुआ है। जो तेरा छोरा जिस तरह लेगड़ लेगड़ पड़ा था, उड़े जाके भी धमका के आया इनने, बोला, मैं डोन सूं, फलाना कर दूंगा, धिकड़ा कर दूंगा। आप ही ना हमेशा अपनी छोरी की बात अच्छी लागेगी, वो जो अच्छाई होगी ना, वही दिखेगी अपनी छोरी की। हाँ, बिल्कुल। कदे बुराई कोनी देखी, क्योंकि सिक्के के दो पहलू हैं, आप ही ने एक के पहलू दिखे, दूसरा पहलू कदे देखा कोनी है। और दूसरा पहलू तेरे स्यामी है, अगर तेरी छोरी कसूरवार नहीं होंदी ना, तो दर्द कूद के पड़े, वह नीचे नाड़ करी खड़ी है। ये बोल, फैसला के करेगा तू? फैसला यो है राजेश, इस छोरी ने मैं आड़े इस घर में भेजूंगा। भेजूंगा कि लेके जाएगा तू? हम रखांगे। आड़े रखूंगा आड़े। अरे जै इब के पां ठा के आ गई ना, तो तेरी घेटी काट दूंगा। देख लिए छोरी। चौधरी। इतना शर्मिंदा हम कर दिए, हाँ। तो बिना सोचे समझे हमने कुछ कह दिया तो माफ कर दो हमें। बेबुद्धि वाली बात कोनी कहा करे, समझ में आ गई होगी। बेरा पट गया कसूर किसका है? बेरा पट गया राजेश। यो छोरा गाम में आंख में घाल कोनी लड़के। राकेश, यो रिकॉर्ड के साथ कहूँ मैं, सारा गाम में घूम रही है तू, दिराना मगर तने कोई नू कह दी इसके बारे में, छोरा ऐसा सै। ना राजेश, या कमी सामने आ गई, या कमी सै हमारी छोरी की। तेरी छोरी जिस दिन ताई थी ना, उस दिन सींग में माटी ठा रखी है। भला मानूं मेरी ताई का मरती आज तक फुट्टी कोनी आ। यो तो कुदरती मरती, किसी ने बता दी गाम में, ठीक है? वो डीआर सै के, वो थोड़ा आ जाया करे, राकेश का भी यार दोस्त चला जाया करे इसके, उसने बताई, बोले, यार, न्यू न्यू कांड हो गया उनका तो। जिद गया हूँ मैं तो बुढ़ली धोरे, जिद या फुट्टी है। इब राजेश, हमें के बेरा, इब के रामायण होई सै इनकी। ये पेटा भर गया? हाँ, भर गया ये पेटा। हैं? हमारा खूब पेटा भर गया। इब तेरी छोरी तो पूछ ले। ये छोरी नै उड़े खंदावांगे, या बेशक नाटी जाओ। मेरी बात सुनो, हम रखना कोनी चाहते इसे। हाँ, जोड़ की कहो आज, ले जाओ, हमारी बेइज्जती ना करो, हमारा काम। राकेश ना जी। बेटा, ठीक सै। कोनी कहा करे, अपना घर की लक्ष्मी सै। माँ। सुधर जाएगी, बालक सै बालक बुद्धि थी, कोई बात नहीं। माँ, तड़के फेर या नुए करन लगी तो ना, कोनी करे बेटा, ये इसका बाप कहन लग। तम के जीते मार दो, हम लोग कोनी कहा के कर दिया था, ठीक सै। दाग दुआना आ जावांगे हम। पूछा के बात है? ठीक है हमारा छोरा। बोलो कौन तू? बोल, राजी सै के? राजी सूं मैं तो, जो बड्डा का फैसला मान लूंगी। तेरे मन तै बता, तेरे मन के कहै है? पूरे परे खड़ी करी, कसूरवार आदमी माफी मांग्या करे। आई समझ में? और ना के पां पकड़ ले। माँ, माफ कर दे मन्नै, गलती होगी मेरे तै। बेटा, कोई बात ना, बाळक बुद्धि थी कर दी तन्नै हरकत, आग्गै ना करिए। वो तेरा ए घर सै, अपणा सोच समझ के खूब सुथरी ढाळ घर में रह। ना माँ, कोनी करूँ, गलती होगी मेरे तै। ठीक सै बेटा, इब अपणा घरां चालो। तड़कै बूढ़ा तन्नै भी होणा है, तड़कै बहू तेरे भी आवैंगी, जो तू आज इसकी बहू बण के आ रही है। आई समझ में? ठीक। तड़कै मुश्किल हो जाए इन चीजां की। ना जी, मेरै अक्कल आगी, दोबारा कोनी। हाँ, अपणा आपा देख के चाल्या करै आदमी, जिदा का सुधर्या करै। चल अपणा घरां। चलो, बढ़िया। चलो, हैं? हाँ, बस आओ, आराम से। ठीक है। ठीक है। और ये बात सुन ले, जै आग्गै रूस के आगी ना, तेरा भाई का जिंदा मुंह ना देखिए, मरया का देखिए। ना भाई। जितना भाई चाहता हो तो देख ले, इनकी सेवा करिए बुड्ढी की। तैं भी माफी मांग ले, गलती तन्नै भी कर रखी है। कोई बात नहीं बेटा। जी, आप भी बिना सोचे समझे तू चल्या गया इनके घर नै। बाबू, मेरे ताईं भी कोनी बताई तन्नै। ये बेबे के कारण मैं गया था छो छो में। छो छो में चल्या गया। कई मन्नै मार के छोड़ दे। छो में के बेरा के हो जाया करे। ये एक काम करो, गिले शिकवे न्यू चलते रहेंगे। हाँ। सारे गिले शिकवे करांगे, चाल के। हाँ। अपणा घर चाल के चाय पीवांगे। चलो। आ जाओ। चलो।